जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आत हूँ अभी बलौदाबाजार रोड में, देख सकत हो अभी रायपुर से हमन आवत हन, बलौदाबाजार जावत हन अभी कुछ काम से। तो यहाँ जरौद रोड में, बलौदाबाजार के रोड में जरौद के पास एक कार पलटी हुई है, देख सकत हो अपन वीडियो में। कोई रात में होए हे बोलत हे, जो कि यहाँ पास हे कुछ आदमी, दो चार झन, तो मन बतात हे कि रात में पलटी होए करके। देख सकत हो यहाँ पास थोड़ा बड़े घटना जैसे लगत हे, देख सकत हो संगवारी हो। संगवारी हो, गाड़ी ला देख के ऐसे लगत हे कि गाड़ी में सिंगल ड्राइवर रहिस हे कि तीन चार झन बैठे रहिस हे। देख सकत हो आप मन, गाड़ी तो उतना ज़्यादा कुछ होए नहीं है, फिर सोचे के बात है कि गाड़ी में कितना आदमी रहिस हे। वैसे तो गाड़ी में अभी कोई नहीं है, फिलहाल गाड़ी ही दिखत हे हमन ला सामने में, देख सकत हो आप मन वीडियो में। संगवारी हो, देख सकत हो कार यहाँ पास आके रुके हे, पेड़ में अरझे हुए हे। देख सकत हो, अगर पेड़ नहीं रहते त फिर अउ वो तरफ जा सकत रहिस हे, लेकिन जो पेड़ है वो रोक ले हे कार ला। देख सकत हो आप मन वीडियो में। नहीं।